राणी सुनूती के परमेश्वर तै कोई बच्चा नहीं हुआ, औलाद नहीं हुई। राणी परेशान रहने लगी, उदास रहने लगी। एक रोज राणी को देख के राजा उत्तानपाद कहते हैं कि बात बताइए, इस महल में किसी चीज की कोई कमी है? बोला, नहीं पिया जी। बोला, एक कमी है जो सबती बड़ी है। बोला, सब लुगाइयां का बाळक सै, औलाद है, लेकिन मेरे को बच्चा कोनी। इस इतना बड़ा घर में एक बाळक हो, किलकारी मारणिया हो, जब घर घर लाग्या करे, नहीं बाळक बिना को सुख नहीं है। और लुगाई ना तो चाहिए, क्योंकि बांझ लुगाई का कोई जीणा नहीं होता, या दुनिया ताने मार मार के मार दे। के बोले, इसके तो दर्शन भी निर्भाग के, निर्भाग बोलण लाग जावे, बांझ बोलण लाग जावे, इतने नाम निकाल दे, बोला, कसूब लुगाई है या। प्रेमी श्रोताओ, जब इतनी बात सुनी और राणी ने दिमाग में विचार लगाया, ऋषियों के कहने से पूजा करती है और वहां पर नारद ऋषि आते हैं और ऐसे बताते हैं कि तेरे बाळक तो हो जाएगा, लेकिन तेरा पति है, उसकी अगर दूसरी शादी करवा दे तो तेरे बोला पहले दूसरी राणी का बाळक और पाछा बोला तेरे छोरा ही होगा। लुगाई में 52 बुद्धि हो, हाँ, के तो बाणियां 52 बुद्धि पावेंगी, के म्हारा लुगाइयां पावेंगी। इन्ने किसे बड़ा बहका सके है आदमी। प्रेमी श्रोताओ, भाजी भाजी घर ना गई, बोले, देखे पिया जी, मन्ने अपने गांव जाई, पीहर जाई, इतने साल हो गए, अर मैं बोले अपना गांव जाऊंगी, पीहर जाऊंगी। मन मन में सोच ली, राजा का न्यू ब्याह हो जाएगा, न्यू हो जाएगा, न्यू हो जाएगा। और पीहर का ओडा लेके प्रेमी श्रोताओ चला जाती है। अब बोला, पीहर जाई इतने साल हो गए। वहां की बात दादा मांगेराम ने कविता करी है और के लिखा। हो मेरा घरां जाण नै हो जी कर रह्या। हो मन्नै हो लिए 70 साल। और उठे सै साजन सौ सौ मण की झाल। मेरा घरां जाण नै जी कर रह्या, हो लिए 70 साल। उठे सै साजन सौ सौ मण की झाल। घरां जाण नै जी कर रह्या, हो लिए 70 साल। उठे सै साजन सौ सौ मण की झाल। उठे सै साजन सौ सौ मण की झाल। ओए। ओहो। मेरे बाळक बच्चा कोन्या, मैं जिसतै जी ला ल्यूं। बाळक बच्चा कोन्या, जिसतै जी ला ल्यूं। सारी चीज चाख राखी, बता के खा ल्यूं। सारी चीज चाख राखी, बता के खा ल्यूं। 15 दिन में हो, 15 दिन में उल्टी आ ल्यूं, उड़ै के लिकड़ै सै बाल। उठे सै साजन सौ सौ मण की झाल। मेरा घरां जाण नै जी कर रह्या, हो लिए 70 साल। उठे सै साजन सौ सौ मण की झाल। बने एक दूजे के लिए। हम बने, तुम बने एक दूजे के लिए। जिसको कसम लगे, उसको कसम लगे जो बिछड़ के एक पल भी जिए। हम बने, तुम बने एक दूजे के लिए। हम बने, तुम बने एक दूजे के लिए। दूसरी बात में बोला, मन्नै के के दुख देखे हैं। अब बोला, सब किमे खा लिया, सब किमे पी लिया, सब किमे जिंदगी में देख लिया, लेकिन औलाद का सुख नहीं देख्या है। और के लिखा? हाँ। सब क्याहें के ठाठ देख लिए थारे आके। सब क्याहें के ठाठ देख लिए आके। तीर्थ व्रत यात्रा कर ली मन्नै ना के। गाँव के रूखे हो, गाँव के रूखे देख लूं जाके तो 15 दिन देखा। उठे सै साँच में सौ सौ मण की झाल। मेरा घरां जाण ने जी करया, हो लिए 70 साल। उठे सै साँच में सौ सौ मण की झाल। उठे सै साँच में सौ सौ मण की झाल। सुरा मैंने तुम खुआए, मौसम सुहाना, खुली वादियों में अकेले ना जाना। सुरा मैंने खुआए, मौसम सुहाना, वो खुली वादियों में अकेले ना जाना। सुरगपुरी में रह के बोझा क्यों ढोवे? सुरगपुरी में रह के बोझा क्यों ढोवे? इतने दिन ते लिकड़ फिरी बता के टोवे। सुबक सुबक के ओ, सुबक सुबक के मत न्यारो वे, तू भी गेल्यां चाल। उठे सै साँच में सौ सौ मण की झाल। ओ मेरा घरां जाण ने जी करया सै, हो लिए 70 साल। उठे सै साँच में सौ सौ मण की झाल। उठे सै साँच में सौ सौ मण की झाल। आदरणीय विक्की जी बड़वासनी गांव से 500 रुपए से हमारे पार्टी का आदर मान सम्मान करते, धन्यवाद करते, धन्यवाद। और कैसे चौथी कली में दादा मांगेराम ने के लिखा और के बताया। हाँ। क्यांकी खातर सजन मेरे कर रह्या खेडा। क्यांकी खातर सजन मेरे कर रह्या खेडा। लख्मीचंद धर्म की खातर ला पेडा। मांगेराम हो।